जय जोहार संगवारी हो, मैं हूं जीतू दुलरवा, आप मन देखत हो मोर यूट्यूब चैनल जीतू दुलरवा। जैसे कि मैं सवाल जवाब लेके आवत हूं, त ए दरी फिर से मैं आप मन के सवाल के जवाब दूहूं। त मोर चैनल में बने रहो और देखत रहो मोर चैनल, यूट्यूब चैनल जीतू दुलरवा ला। जैसे कि आप मन जानत हो, एकर पहले मैं एक ठो वीडियो बनाया हूं, जेमा मैं कहाँ रहिथंव, मोर शिक्षा कहाँ से होए हे और मैं का करथंव, सब ला मैं वीडियो में बताया हूं। त ए दरी मैं आप मन के सवाल के जवाब दूहूं और बहुत अच्छा अच्छा सवाल आए हे मोला। सवाल आथे इनबॉक्स में, जैसे इंस्टा डीएम में आथे, मैसेंजर में आथे, व्हाट्सएप मन में घलो पूछत रहिथे नंबर उम्बर निकाल के, तो मैं वो सबके जवाब आप मन ला देना चाहत हूं। त ए दरी के सवाल हे, भैया आप मन के बिहाव हो गे हे का? तो बहुत झन मन नहीं जाने। अब बहुत झन मन ये जानथे कि मोर बिहाव शालिनी विश्वकर्मा संग होए हे करके, लेकिन ये बिल्कुल गलत है। शालिनी मोर अच्छा खासा दोस्त है, फ्रेंड हरे मोर, और बहुत दिन से हमन साथ में एल्बम करत आवत हन, तेकर सेती लोग हमर केमिस्ट्री ला पसंद करथे, हमर जोड़ी ला पसंद करथे, तेकर सेती ये सोचथे कि ओकर से बिहाव हो गे करके, लेकिन ऐसे बात नहीं है। अउ आकांक्षा के साथ भी मैं बहुत सारा एल्बम करे हूँ, त ये सोचथे कि आकांक्षा है एकर पत्नी। जैसे मैं इंस्टाग्राम के कमेंट मन ला पढ़थंव, त आप मन के कमेंट आए रहिथे कि भौजी बने हवय, इही ह भौजी हरे का, या शालिनी के कमेंट आए रहिथे, इही भौजी हरे का भैया करके। तो नहीं, मैं आप मन ला ओरिजिनल भौजी मन के, भौजी, ओरिजिनल भौजी मन के नहीं, भौजी बहुत सारा हो जाही, कौन कौन के नाम लूं मैं, हाँ। अउ हाँ, बहुत झन पूछे रहिस हे कि कौन हरे करके, तो मैं आप सब झन ला बताना चाहत हूँ कि मोर पत्नी हरे भूमिका साहू। मोर ससुराल बलौदा बाजार से हवय, अउ मैं अभी 2025 में, 5 अउ 6 मार्च को मोर बिहाव होइस हवय। मंगनी जचनी होके सब झन मन पूछत रहिस हे कि लव मैरिज है करके, त मोर लव मैरिज नो है, मैं अरेंज मैरिज करे हूँ, मांग जांच के घर वाला के पसंद से मोर बिहाव होए हे। अउ बहुत झन ला मैं नेवता नहीं देव, तेकर सेती रिसा गे रहिस हे, लेकिन कैसे करबे, अब छट्ठी मांग। तो ये मोर रहिस हवय बिहाव के परिचय। अउ हमन एक बहन होथे मोर अउ मैं एक झन, त साथ में दोनों झन के होइस हवय। अउ वो टाइम बहुत झन ला नेवता ये सेती नहीं दे पाए रहे हूँ कि कंटिन्यू मैं शूट में रहे हूँ। जीतू के दुल्हनिया के शूट के बाद सुरतिया शूट रहिस हे, तो ओकर पहली जीतू दुल्हनिया मैं पूरा एक महीना बिजी रहे हूँ। अउ घर परिवार मन के बहुत झन ला मैं फोन नहीं लगा पाए रहे हूँ, अउ नेवता नहीं दे पाए रहे हूँ। त अब नहीं भुलाऊं, ऐसे कोशिश करूँ नेवता दे बर कि छट्ठी टाइम जरूर पूछूं सब झन ला। अब पता नहीं कब होही भाई, अब कब होही कि मत पूछ दूँ, टाइम है अभी। त ये रहिस हे मोर बिहाव के वीडियो, आप मन ला कैसे लगिस कमेंट करहू। दूसरा क्वेश्चन है, भैया आप मन के गर्लफ्रेंड कौन रहिस हे? मैं बताना चाहत हूँ कि मोर गर्लफ्रेंड कोनो नहीं रहिस हे। काबर कि मैं ज्यादा एमा ध्यान नहीं देंव, काम बूता में ज्यादा मगन रहत रहेंव, तेकर सेती मैं ज्यादा ये चीज में फोकस नहीं करेंव कि मोला गर्लफ्रेंड बनाना चाहिए करके। लेकिन संगी साथी बहुत रहिस हे, अब्बड़ झन मोर दोस्ती यारी रहिस हवय, चाहे लड़की हो चाहे लड़का हो, बहुत सारा मोर दोस्त यार रहिस हे, अउ आज भी हवय, सबके सुरता हवय, भले नाम नहीं ले सकंव, लेकिन बहुत झन संगी साथी है। ओकर साथ साथ मैं धीरे धीरे ओकर मन मोला प्रेरणा देवय अउ कुछ कुछ मन फोर्स करे कि ते अच्छा काम करत हस अउ आगे बढ़बे करके, तो सपोर्ट करे, तेकर, ओकरे बदौलत आज संगी साथी के बदौलत मैं यहाँ तक पहुँच पाया हूँ। त ऐसे कुछ चीज के ये नहीं बोल सकूँ कि मोर गर्लफ्रेंड रहिस हे कि हाँ, एक झन पत्नी जरूर है जेन मोला घर वाले मन दे हवय अउ मस्त बिहाव करे हवं अउ वो ह बलौदा बाजार से आए हवय, मोर ससुराल उही हरे, मैं जैसे मैं पाछू में आप मन ला बताया हूँ, अउ पेशा से वो ह सीएचओ हवय, कम्युनिटी हेल्थ ऑफिसर हवय। तो ये वीडियो में ज्यादा आवय नहीं, लेकिन रील बहुत अच्छा बनाथे। अब मोर जिद करे में वो ह रील बनाथे, नहीं तो ज्यादा इंटरेस्ट नहीं लेवय, लेकिन हाँ, मोला बहुत सपोर्ट करथे, ओकर बर मैं ओकर धन्यवाद करत हूँ। वीडियो ल देखथे घलो ह, कभी कभी वो ह मोर कैमरा के पाछू रहिथे, मोर वीडियो बनाथे वो ह, त अच्छा लगथे। वो कभी कभी हंसथे मोला देख देख के, मैं वीडियो बनात रहिथंव त। तो ये तो रहिस मोर दूसरा सवाल के जवाब। अब तीसरा सवाल ये है कि भैया आपके फैमिली में कौन कौन है? तो मोर फैमिली में मैं हूँ, मम्मी पापा और एक बहन, और मोर अभी होने वाला पत्नी जो हो गई है। त बहिनी तो ससुराल चल दे हे, मम्मी पापा हवय, और सब घरे में रहिथन। बाकी हमर परिवार पूरा टेमरी गांव में रहिथे, जो मोर गांव हवय पुराना टेमरी गांव में। बड़े पापा, बड़े माँ, भैया, भाभी, दीदी, जीजा और दादी, बहुत झन परिवार हवय पूरा हमर साहू समाज के। हमर गांव में सब मोर गांव में रहिथे। हमन चार पांच झन रायपुर में रहिथन पापा के जॉब के सेती। अगला क्वेश्चन है, भाभी अपन इंस्टा आईडी ला प्राइवेट काबर रखे? तो मैं बताना चाहत हूँ कि ओला ज्यादा शौक नहीं है, वो तो मोर जिद म बना लेथे, तेकर सेती ज्यादा पब्लिकली नहीं होना चाहे। और एकर सेती ज्यादा पब्लिकली नहीं होना चाहे कि काबर कि ओला काम बहुत ज्यादा रहिथे, ओकर डिपार्टमेंट में बहुत काम रहिथे, ओला अपन ड्यूटी बहुत निभाए ला पड़थे। तो एमा ज्यादा टाइम नहीं दे सके, फोकस नहीं कर सके, तेकर सेती वो ह बिजी रहिथे बहुत ज्यादा। अउ अगला क्वेश्चन ये हवय कि भाभी संग एल्बम कब बनाबे करके। त सोचत तो हंव कि बना लंव, लेकिन आप मन के डिमांड ला पूरा करे के कोशिश करहूं अगर भविष्य में। अभी तत्काल में तो नहीं बोल सकूं कि ओकर साथ एल्बम बनाहूं करके, लेकिन जब मन लगही या ऐसे कुछ अच्छा गाना रही कि हम दोनों के लायक, त जरूर एक एल्बम ओकर साथ करहूं, वो आप मन ला देखे बर मिलही। लेकिन अभी फिलहाल तो एल्बम वेल्बम नहीं करे, थोड़ा बहुत मोर साथ मोर जिद में रील बना लेथे। तो ये तो रहिस हे आप मन के सवाल के जवाब। अउ अगला वीडियो लेके आहूं, बहुत सारा सवाल है, धीरे धीरे करके वीडियो बनाहूं, काबर कि वीडियो लंबा हो जाही तो आप मन देख भी नहीं सको, लंबा बोर मारथे। तेकर सेती छोटे छोटे सवाल के जवाब ला मैं देवत जाहूं, आप मन देखत जाहू। तब तक मोर चैनल में बने रहो। जय जोहार, जय छत्तीसगढ़।